जय जोहार संगवारी हो, मैं अखिलेश देवांगन, आप सबके स्वागत करथों संगवारी हो ब्लॉग चैनल हमर अखिलेश एंड भारती ब्लॉग में। संगवारी हो, अभी आज है संडे और हमन थोड़ा देर में शूट करबो संडे कमेंट बॉक्स। और दिन के लगभग संगवारी हो, लगभग 8 बजने वाला है। वो आज संडे के कारण मैं बनात हूँ चीला रोटी। पारस तो पलटे नहीं, कभी भी पलटथे, लेकिन आज मैं शौक से मैं बनात हूँ। तो कौन कौन खाथे चीला ऐसे, मतलब ऐसा मौसम, मस्त मौसम में? तो संगवारी देखत रहा आज के व्लॉग ला और आज के व्लॉग के मजा लेत रहा। टिकटॉक स्टार भूतपूर्व। संगवारी हो, पहले भी देख चुके हो किचन ला। ये दूध रखे हे, दो ठन गाय जमने हे ना, ओमन के दोनों के दूध रखे हे। थोड़ा सा गर्म पानी करूँ संगवारी हो, ताकि मतलब बोलथे चीला जल्दी पलटथे करके, तो देखत रहो। इंडक्शन में रख देन थोड़ा सा गर्म पानी, फिर एमे डालबो आटा के घोल। संगवारी हो, डला गे चीला, देखो मस्त एक बार में पलटथे मोर सन। भारती ने पलटबे नहीं करिस, इसी कारण मैं बनाथों संगवारी हो। नहीं, जो नहीं पलट रही भारती। निकाल के खा जा। निकाल निकाल के खाता से यार, बने नहीं है। संगवारी हो, अच्छा आदमी सर रही कि अच्छा संगति। देखिए, चीला पलटा लगा कि नहीं? शादी हो गए, सब हो गए, शादी होथे नहीं हो रहा तो फर्स्ट ये नहीं खाए जाता। का कहते? शादी हो गए तो शादी हो तो रुक, बना दो यार, तो खाए ऊपर मत एकदम। अब मैं महू भी है। वहाँ दे। एकदम हदरही टाइप का है, खबड़ी। कहीं जो खाया मरा तो वहाँ रखा दे। अबे मौसम मस्त पलटी से। वाह, मैं पलटा रहे तेला। ठीक है, चल, सीख गए। कुछ तो सीखे, समोसा रही कहते हैं। कल यूट्यूब में इतना तारीफ करे संगवारी हो, फूल गए खाली। ये वाला मांग वाले नहीं, सीधा वाले। के हैं? हैं? फूल गए। कपड़ा नहीं सुखो यहाँ पर रखे, छी करो। तेरे लिए है, सब ऊपर ढंग कर दे, कपड़े से चीला कर लेती है, सब दू दू जगह चल देते हैं। अरे, अब्बा डब्बा जब्बा। संगवारी हो, शाम को लगभग 4:30 के आसपास बज गए। मैं जात मोहंदी बाजार, आज पापा जी नहीं है, पापा जी थोड़ा से काम से बाहर गए। अभी आषाढ़ वाला रहते हैं तो पड़ोसी जो लइका थे ना हमारे घर, ओकरे यहाँ फैमिली से काम से कुछ गए। तो संगवारी हो, बाजार जात हूँ, बाजार में एक ठन आप लोग अच्छी चीज़ सरप्राइज दिखाऊँ मैं। तो ब्लॉग में रहो, आज ज़्यादा ब्लॉगिंग नहीं करें संगवारी हो, शाम को थोड़ा सा ब्लॉगिंग करेंगे, ठीक है। तो देखत रहो ब्लॉग ला, वैसे मजा लेत रहो। संगवारी हो, पहुंच चुके हैं ना मोहंदी के बाजार, बहुत बड़े मार्केट लगता है। नहीं बचे, मत खा। जेला यूट्यूब, ट्विटर और फेसबुक के माध्यम से देखत रहे। देखा साक्षात्कार बड़े बड़े स्टार मन मोहंदी बाजार में। अरे आप एक स्टार हो, सुपर स्टार। याद है, ला दो। अरे छेरी वाला दूध के चलथे नहीं चंद्रा। छेरी दूध के, अरे हमारे दूध छेरी पाले नहीं, ये जमने हैं। का तीन ठन करवा दे। पाँच ठन होगे, बात भारती है। ले, थोड़ा सा संगवारी हो, बताए ये नहीं है, जरूरत नहीं है। आप जानते हो मिताल ला यूट्यूब के माध्यम से, हमारे चंद्रा भाई, फेसबुक में देखे हो, यूट्यूब में देखे हो, सब जगह देखे छो। चल, मम्मी भी आ गए दुकान ले बंद करके, आज जल्दी पापा गए हे खोपली उतई कर, का चीज है? हाँ, छेरी दूध के चाय पिया देखते हम। चंद्रा भाई मोटा दिख, छेरी दूध के बनवा। एक बार मोटा दिख। अतक बड़ इंसान आगे तब लोग आए, गिफ्ट आए के कोई जरूरत नहीं मितान। आप मन के दर्शन हो गए, वही बहुत काफी है। संगवारी, ये वाला गिफ्ट हरे जो दिलीप भाई दे, बहुत सुंदर है। संगवारी, एमे आईना है, जेमे भारती मेकअप करे के बाद अपन चेहरा ल देखी। देख। हाँ ना यार, खस वही गदर। संगवारी हो, मेकअप, मतलब सब भारती मेकअप करे के बाद देखी। एमे एकदम सरप्राइज है संगवारी। ए देखो, अंदर में मस्त लाइट जलथे, एमे अंदर में फोटो फ्रेम लगाबो संगवारी एक ठन हमर, एमे मतलब फोटो फ्रेम लगाई में मोर अउ मोर लइका के। अब मैं कहाँ चल देव? हैं? तो नहीं लगाना है, मोर मोर। काबर? तो कब लगाबो? हाँ, तो वहाँ पे फोटो नहीं लगाई। एक आध दिन बिना मेकअप के गाँव जाके बता दम है तो। बीना में कथे गाँव जाके बता, दम हे तोर। हाँ, चल देबो। हैं? चल देबो। गारंटी? हाँ, लिखित में? हाँ, भंगाटोला चल देबो। बीना मेकअप के? हाँ, हाँ, देख, देख, अब तो अभी देख समझ जाना है ना, और मैं कहा था। एक आध दिन इहे जाबो नहीं, इहे, कहाँ, मैं कोंगाटोला बात करत हूँ। बीना मेकअप के? हाँ। संगवारी हो, लिख के रखे रहो, ये वीडियो सेव करके रखे रहो, बीना मेकअप के ना, यहाँ, ये जाहूँ कोंगाटोला जाहूँ कहाथे। हाँ, ठीक है, चल देबो। बहुत बहुत धन्यवाद मितान, अतना सुंदर, मतलब, अतना सुंदर गिफ्ट दे बर। और संगवारी हो, ये गिफ्ट रहिस हे। केला लान में मुठ हाँ ना यार, हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, आज के वीडियो ला, मतलब, इतना ही करे हन। और थोड़ा से संगवारी हो, मेहमान वगैरह आथे ना, तहन करे के इच्छा नहीं हो यार, मतलब, मोला, मतलब, मैं इसे पर्सनल मानथों कि ज़्यादा मेहमान आए या फिर कोई ओमन ज़्यादा मौका दे दी, मतलब, मोबाइल के ब्लॉगिंग करई है, मतलब, मैं एकदम मोबाइल, मतलब, रखी रहथों, मोबाइल पकड़ में, मतलब, धरथों, लेकिन ब्लॉगिंग नहीं करों, काकि ओकर चक्कर में बहुत कुछ चीज़ है, एंजॉयमेंट है, मतलब, मिस रहिथे ना, इसे थोड़ा सा करें संगवारी हो ब्लॉग ला। कल अच्छा से ब्लॉग आही, इतना छोटे ब्लॉग करे हन अपन 10 से 12-15 मिनट के ब्लॉग देखथो। और बहुत अच्छा लगिस, दिलीप भाई आए रहिस हे, और अभी बालोद जिला दौरा में बताए थे, जे जे नहीं जानते दिलीप भाई ला। दिलीप भाई के यूट्यूब चैनल है मोर मितान और मोर मितान दिलीप, और फेसबुक में बहुत सारा आप देखे हो, कलाकार मन के इंटरव्यू लेथे, यूट्यूबर मन के इंटरव्यू लेथे। हमन के दोस्ती लगभग 3.5, 4 साल से हमर दोस्ती, बहुत अच्छा हमर मित्र हरन, दोस्त हरन, बातचीत होते रहथे संगवारी हो। है ना, हमर साथ चंद्रा भाई रहिस, ओकर भी यूट्यूब चैनल है चंद्रा देवांगन करके, वो भी कॉमेडी वीडियो बनाथे संगवारी हो, जाके सब्सक्राइब जरूर करो, नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक दे दूँ दोनों के, प्लस मेंशन कर दूँ संगवारी हो। तो आज की वीडियो इतना ही संगवारी हो, आशा करता हूँ छोटे से वीडियो भी अच्छा लगिस होही। तो ऐसे मया प्यार दुलार में रहो और ऐसे नए नए वीडियो को चैनल सब्सक्राइब कर रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।